राम राम जी सारा ने, स्वागत है आपको एक और नए व्लॉग में। उम्मीद है थम सारा ठीक ठाक होगा। तो टाइम होयो है भाई, 7:30 ही कोई होया होगा, और गर्मी बहुत ज़्यादा हो रही है। और गर्मी 2 बज गया, ये तो पहला 2 बज गया, 9 बज गया, तो 7 बजे आऊंगा, 7:30 हो रहा बेटा। राम राम कर दे, इधर मुँह करो। राम राम जी सारा ने। तो आज मेरी बेटी सोनी पहला उठ गई भाई, मन्नू उठी कोनी है। और आड़े की बारा झाड़ी सारी हो चुकी है। और आज मैं चूल्हे की थोड़ी सी या तार दी थी भाई, बारिश तो उतर गई थी, पापड़ सा पाट गया था। तो आज है वीरवार, तो आज गार लाग कोन सके, तो कल गार लगाऊंगी। तो आज तो औरण नहीं हो, कालण ने फिर दावण की सफाई करके अणका गार वगैरह लगा दूंगी भाई शुक्रवार ने। और ये बर्तन इकट्ठा करूंगी, थोड़ा बहुत ही हुआ, सवेरे सवेरे तो चाय पानी का ही भाई धो लूँगी, फिर रोटियाँ बाद में धो लेंगे। और आड़े दो बारी लिया है भाई अपने का, जवार का। हर भैंस एक बार चरी पी, चाट चूट वो करेड़ो है, तो बैठी हैं। और चाट मेरो रंध चुक्यो है, इन्ने मैं चाट धर राख्यो थो, तो चाट रंध गयो भाई, थमने दिखा ल्याऊँ, क्योंकि सब ते पहला उठदा ही मैं चाट ही रंध्या करूँ हूँ। तो यो देख लियो थमने अपनो चाट, क्योंकि यो 11 बजे ने फिर तार के धर दूंगी। अरे मैं एक एक बार और कुर्सी फेर दूंगी। और थम यो कहो भाई, बाइक के पीछे वा बनवा लो रेहड़ी, तो बार बार मैं का पापा वा रेहड़ी बनवाण तो नाटै है भाई, यूं का मन्ने शर्म आवे रेहड़ी में ले आऊं जद। तो यूं चक्कर काटना पड़े हैं ये तीन, और एक शाम ने चार न्यू रेहड़ी में आ जे भाई। फिर आगे देखांगा भाई, कोई ट्रैक्टर ले आवांगा, ट्रैक्टर भी ना तो वे देख डांगरा में काम चल कोई नहीं। तो ट्रैक्टर होवे ना तो आधो दुख पाओ, ये जायड़ो एक सेती लिया भाई, बार बार इतनो टाइम घरा आके गेर के जान में लगा इतनो, आपको फटाफट काट ली मैं सारी कटके ने, ये सारी एक बार में घरा आ जेर। तो देखांगा भाई, हिसाब से ही चालनो पड़ा है सारी चीज़। खरीद तो आप ही बन के अकेले, फिर आपको हिसाब देख के खरीदनो पड़ा है भाई सब कुछ। ट्रैक्टर खातर भी पैसे चाहिए भाई, पैसे, मोटी रकम। तो ये अपनी चाय थम भी पी लो। परमीत का पापा यूँ बोले, भाई मैं एक और काट राखे, वो ले आऊँ, फिर पीऊँगो तो फिर आए बाद में एक कप बना दूँगी भाई। इतना मन्ने काम है मेरे, मैं काम कर लूँगी। और हम माँ बेटी बतला लेंगे ना बेटा। और आज शीशा साफ करने की सलाह है भाई, जब धूप ना हुई तो। और शाम ने फिर भाई मारते ताता बड़न लाग जे हैं, तो आज सलाह करिए शीशा साफ करने की। तो लो भाई, टाइम हो गया है 8:15, और मेरे परमीत के पापा ने मैं चाय प्या दी है बना के, तो पसीनो पसीनो सुखायो आराम ते बैठ के, जद मेरा फोन चार्ज लाग रहे थो। इब चाय प्या दी, हरियो इतनो हरियो ले आया। ये हरियो काट दिया भाई। हाँ, हाँ। हरियो काट के पशुओं ने गिर दिया, दिलेंगे थोड़ो थोड़ो। नाश्तो करा के गयो मैं खेत में। हाँ, चाट वाट तो सवेरे मिल गई थी ना। और ई बन ने सही नहीं रड़ावा तो 6 बजे ते संभालन की जरूरत कोनी। मन ले हरियो गेर के ना। हाँ। और फिर नहा के ना, दिया धूप करके ना मैं, और फिर ना जोड़ में गिर लिया, वहाँ पे पानी पिया के ना 6 बजे संभाला मैं तो। इतना ठाड़ भरा रहेगा, ये क्यों करे चलिए चाहे। हैं? तो यूं काटेंगा अभी आड़े का यूं लगा रखे है, देखो तो। पल्ली तो भाई यहाँ लगा दिया, फिर ठंडे ज्यादा है। हाँ, हाँ। हैं? छाया में खड़ी कर दे दरवाजे में। और कदा इतना टाइम तो कोई सब्जी लेने जाऊँ और नहीं कौन लेनी आज। ले। सब्जी पड़ी है श्याम वाली। श्याम वाली काचर भी पड़े। मैं फटाफट रोटियां कर लूँ, चूल्हे अपना काम आ जाएगा। ज्यादा तुम कर लेते तो काम, मैं हाँ। पशुओं कर लूँ। अब फिर मिलते हैं आप इस दीवार के पास। तो मैं यो बर्तन धो लियूँ और फिर चूल्हो जगा के रोटी पो लियूँ भाई, फटाफट कर लियूँ रोटी। तेवरों में थमने पोए पाछे दिखाऊँ, मैं ये फटाफट काम करूँगी भाई। फिर भीतर की सफाई करनी तो भीतर तो आराम तक ही जाऊँगा, घाम घाम वालो काम बन जाएगो अपना। तो लो भाई, इब लागूंगी रोटियां का। बर्तन भी साफ कर दिया है। दूसर जो गोबर गाबर कर राखे तो मैं वो घाल के छोड़ दियो है। आड़ा की बारा झाड़ी करके ने वो कुटलो घाल दियो है। तो ये तीन और भर गया भाई, तीन सवेरे चार गोबर का गेरे, तीन और भर गया। और ई बार बनाऊंगी पहला मैं रोटी, क्योंकि धूप आ जाएगी भाई, 10 मिनट और लगाओगी इतना मन धूप आ जाएगी, नहीं तो फटाफट खानो बना लियो। फिर यूं है ये गोबर गाबर आलो करी जाऊंगी। एक दो बार मेरे यूं कहे कि भाई प्रियंका का डांगर तो कमल निर्दय है और काम के है का भाई, गोबर ही गेरनो, और के काम है। तो भाई जितनो म्हारा परमीत का पापा डांगर नहीं रहने, ये पहली बात है। एक लुगाई, तीन टाबर, पूरो घर और आठ डांगर कदे कोन साम सके, क्योंकि हर काम में साथ की जरूरत होवे, बिना साथ। और तो भी मैं मेरो हनी, मेरे शरीर ने देख्या, मैं बहुत ज़्यादा काम करूँ भाई, इतनी गर्मी कम है। बाकी मैंने कहा हनी, पर्चो लिखवाण की देण की जरूरत कोनी। मैं मेरो व्लॉग डालूँ, डेली रूटीन डालूँ हूँ, ना कि मैं न्यू डालूँ हूँ। मैं थमने ये बात कई बार ही बता दी है, तो थम देखो और एंजॉय करो। मैं रोटी बना लियो, सवेरे सवेरे कोनी मूड खराब हो जाओ बेखाम। तो रोटियां बना लिया भाई, थम भी खा लियो। तो ल्यो भाई, मौसम हो गयो है चेंज, अपणो मौसम बदल गयो है, धूप धाप गई भाई, और आंधी बाई आ गई है। आंधी बाई ने जाणे न्यूतो दे राख्यो है, शाम सवेरे दोपहर जी करे जदे उठ के आ जे है। और बारा झाड़ी बाहर की होगी थी, लेकिन इब वाए बात आंधी चल गई तो शाम तक और कर देगी कट्ठो रेत। अपणा ने वाए गर्मी गर्मी तो रेत भरण में रह जावां। और आड़े मैं रोटी बना ली भाई, रोटी बना के ने आड़े की सफाई कर दी। और या आग है जो या इसका अंदर करके ने और आगे यो अड़ा दियो, क्योंकि आंधी बाई आओगी तो या आग बाई ने भैया ने ठा ले जाएगी, तो या आग उड़ जाएगी तो मुश्किल हो जाएगी फिर। तो ये मैंने एक बार मैं निकाली यूँ कोनी कि बाबू वो राजा हो को आको बना, तो थोड़ी देर पड़ी है। और इब काटूंगी मैं काकड़ी, यो भाई सब्जी अपनी रात आली है। रोटी बना के मैं भीतर लेगी क्योंकि आंधी आ चुकी है। ये देखो थमी, उल्टो कचरो स्टार्ट हो गयो है। और मेरे सलाह थी शीशा साफ करन की, लेकिन यो इस तरह मौसम हो जाए ना तो फिर मूड चेंज हो जाए भाई। अंदर तै तो शीशा साफ है, क्योंकि बाहर ते फिर नी, फिर धूले लागणी हुआ है। फिर देखांगा भाई किसोक मौसम रवे। 3 दिन हो गया मन शीशा साफ करन की मन में करता भाई साफ करूँ, साफ करूँ। और फिर डेली कोई ना कोई आया आंधी मींह आयो ही रहे है, तो जद करके टाल हो जाए। बाकी शीशा बहुत ज़्यादा गंदा हो रहा है भाई, तो आज शाम तक देख ल्यांगा, नहीं अण साफ कर देंगा, आओगी तो देखी जाएगी। नई रेत लागेगी बा। मेरी माँ कहा करती, मैं यूं कहती, माँ आंधी आवे है, झाड़ू डटकी काट ले। बोले, "बेटी, एक बार झाड़ू और पोछो कर दे, फिर नई रेत आवेगी, पुरानी ती लिकड़ेगी।" तो वा बात है भाई, आंधी में तो नई रेत काढां, पुरानी रेत काढां, नई आजे है। तो ये मैं तैयारी कर लियो अपना काकड़ियो काटण की। कल परमीत का पापा काकड़िया ले आया था, ये रे अपना काकड़िया, अणने धो के ने आज फिर काटूंगी भाई। ये तो रेत कोई बहुत हो रही है। टाइम हो गयो थो, सॉरी भाई। राम राम जी सारा ने, स्वागत है थारो एक और नए व्लॉग में मेरी तरफ से भी। और टाइम हो गयो थो भाई 10 बज गया, और भाई मैं तो उठी कब बजे थी, मैं 9:30 बजे उठी थी भाई। आधा घंटे बाद मैंने खाना मिल गया। बाकी भूख तो भाई बहुत जोर की लाग रही है। अरे आड़े मेरी मम्मी सब मतलब बिछा दियो है। हाँ। और परमीत का पापा भी आण लग रहे हैं, हाथ धोया हुआ है। नहा तो लिया था, मंदिर में जाया। ये सारा बैठ के ने रोटी रंगत तक खा ल्यांगा भाई। हाँ। तो रोटी भीतर लिए बाहर आंधी चल रहा है, तो पहला खाणो खा ल्यां, तो खाणे में देख लियो अपनो के के है। ये बन्नू, ये तो मैं काकड़ियो काटती हो। वो तरबूज। यो रे भाई तरबूज। आगे यो टिंडी को घी, और ये रात वाली सब्जी, और ये लस्सी, और टिफिन में रोटी। रात नो लाग रहे हैं, तो भाई उगाड़ देंगा तो एसी में तो ठंडी हो जाएगी। तो मैं पहले बच्चा को डाल के देती हूँ, और फिर इतने हमारे डाल भी खा लिया तो थम भी खा लो। और हम भी खा लेवां भाई। लो भाई, टाइम हो गया है, 11 बज गए हैं और रोटी पानी खा लियो। परमीत का पापा भैंस लेके आने वाला हो रहे हैं, जोहड़ पे जा रहे हैं, कई देर होगी। और इन्हें बर्तन बर्तन मैं खाणो खुणो खाए थे, धो ले भाई। ये देख लो थमी, किचन में पोचो रह रहे है। और ये मैं शीशा साफ करे हैं भाई, ये देखो थमी। तो मैं तो सोचो भाई, आंधी तो देखो थमी इसी भुंडी आवे। फिर मैं सोचो कि है नी, वाई बात है, नई रेत, पुरानी रेत पूंज द्या और नई रेत लगेगी, बा फिर पूंजी जाई जब देख लिया। तो मैं लाग रही हूँ, ईब करूँगी मैं जंगला की सफाई भाई। एम भी देखो कितनी रेत आ रही है, तो या रेत मोटी मोटी तो कपड़ा तो पूंजूंगी, और फिर ये हो रही हो। और रेत तो आवे बहुत भाई, कल देख रहे थे हम फ्रिज की सफाई करी थी, देखो, ये देखो, खुला घर में रेत बहुत ज़्यादा आवे भाई, आंधी बहुत तेज चल है, तो ऐ की सफाई करूँगी मैं इस तरिया, इस तरिया ऐ तो करूँगी भाई। तो ये सारी रेत काढ लिया वो बुरश, ये बुरश रखा करूँ मैं, जंगला की सफाई करूँ जद, फिर अलग कपड़ा तै पोछो मार दूँगी। तो ये भी शीशा गंदा हो रहा है, शाम ते फिर हो जाएगा, लेकिन सफाई भाई, के भाई आंधी है जो बाकी है, आंधी नाम के टिके थो, वा सच्ची में आंधी है भाई। आँख ऊँख कोनी है, जी करे न जदे मुँह ठा के आजे है, अपने वर्गा का आँख कर दे है चार चार। या आप तो आंधी से, मना अपने तो आँख करे या चार, दो गुद्दी गेला और दो आगे से, क्योंकि चार आँख मैंने जद जाके ने हर घर की सफाई होवे, और शाम ने फिर या आँख मीच की फेर आ जा। तो ए मौसम में तो लुगाइयाँ ही बहुत बिरान माटी है भाई, काम निबड़न को दी, कहते काम ही जेठ के महीने में खेत में खोदी काढ्या करदी। तो खेत में खोदी काढ दी ना भाई, तो वे आधी बर तो सवेरे बारी लिकड़्या करदी, और आधी बर वे शाम नै आके काढ्या करदी, आधी बर लिकड़्या कोनी करदी। तो कच्चा होंदा अपना फर्श फार्श, तो पक्का कोनी होंदा, पक्का होंदा तो इसा पोचा को ला दां। इतनी सफाई करके ने, और कोई खेत में खोदी कोनी काढ सके है। तो दो हाथ भाई थारा होंदा, दो हाथ अपने हैं, काम सब करे है। कोई यूं कोनी, कोई थोड़ो कर ले, कोई घणो कर ले। खोदी होवे है तो खोदी काढण चल जावां, आड़े के शीशा पुंजा रे पड़े रो बाहर रेत, कदे मींह आवा अर बौछार लागा अर जद धुप ज्या रे। पहला यूं ही होया करतो भाई, इतनी बारीकी तो सफाई होया करती। होली दिवाली पर जद चाली थी, होली दिवाली पर सफाई रही, तो सफाई रही जावे, काम ही सफाई को, खेतां तो काम रह्यो कोनी है। तो कर ल्यां, छोड़ण बातां काम। वी टाइम हो गया, 1 बज गया और नहा ली हूँ। अर इब चढ़ाई है मैं चा, चा यूं चढ़ाई है भाई, सारो काम कर लियो थो मैं 12:30 बजे, शीशा सासा सारा पूंज लिया था, थामने दिखाऊंगी किसा किसा शीशा पूंज्या है। फिर मन्ने प्यास लग गई भाई, मैं पीगी लगातार दो गिलास पानी। दो गिलास पानी पींदा ही मेरे कालजे में भाई गांठ बंध गई, मन्ने सांस कोनी आया जणो। और जणो मेरो भीतर रुक गयो एकदम, तो यूं के मेरो गैस की कोई गांठ बन गई एकदम। लगातार दो गिलास पानी पीगी जद हो गए, ऊपर मुंह करके कोनी पियो भाई आज तो, ना तो मैं ऊपर मुंह करके पिया करूँ, जद यूं सोच लियो भाई ऊपर मुंह करे तो हो गयो। आज तो मैं मुंह लगा के बैठ के पानी पियो। और तो भी मेरे, इब भी मेरो कालजो दुखा सा, पानी का तो कानी ना देखा है, इसो हाल हो गयो थो भाई। फिर इब थोड़ो सो जी सो रोए जी, नहा के आई हूँ, आधा घंटा बाद में पंखा तले लेटी, फिर नहा के आई। तो 4-5 दिन हो गया भाई, के बेरो मेरे पा तो शनिवार की बात है, हाँ, सैटरडे ने लग गया था ये, के लग गया करे पंचंग, पंचंग। वो दिन भाई मेरे पा करड़ाई चलण लागी थी, वो दिन की मैं थोड़ी थोड़ी बचूं, कोई अच्छे कर्म करेड़ा है, के बार तो छोरियां के भागां ही बचूं, कदे तो मैं तेल तै बळण तै बचूं हूँ, कदे करंट लागण तै बचूं हूँ, कदे घर कां की लड़ाई तै बचूं हूँ। ये भी वो पानी की गांठ सी बन गई है तो बची हूँ, तो बेरो कोनी के भाई। और यो देखो थामी, ये शीशा भी मैं कितना बढ़िया वाला, मैंने मेरी फोटो दिख दी होगी थमने। और ये शीशा भी मैं बढ़िया साफ कर दिया, ये कोनी उतरया भाई। और फिर आड़े धूप भी आ रही थी, तो मैं सोचूं भी शाम शाम ने फिर देखांगा ने, तो ये इनका परमानेंट मार्कर है, ये उतरे कोनी। ये देख सको थामी, ये देखो सारा शीशा मैं साफ कर दिया है। ये देखो, ये वाला शीशा भी मैं साफ करया है सारा बढ़िया वाला। या थोड़ी सी धूल है ना भाई, या लिकड़े कोनी, रबड़ में क्यूकर फंस रही है बेरो ने। मैं तो गिल्ले पोछा कर ले और फिर सूखा पोछा कर ले। और ये पेंसिल का ये मंड रहा है, तो आज बढ़िया वाली सफाई करी है, झांकी झुकी सारी क्लीन क्लीन कर दी मैं। और ई मैं मार्बल मीट का पापा भीतर लिट रहा है भाई, ये मैं चाय बनाऊँ थी और मेरे गेल बच्चा पार्टी सारी लिकड़े राम दी को सुत्ती आवे है भाई। जमाए बाहर निकलने को माते कोनी, पानी निकल रहा फ्रिज को। तो बात है इस तरिया। तो जो भी आ रही भाई, मैंने कहा भगवान मेरे पा करड़ाई ना चढ़ावे, मैं तो मेरो काम करूँ हूँ, खाऊँ हूँ, कहन सेधू कोनी, कहन दूसरे को पाप कोन दूँ, कहन खड़ी कोनी हूँ, कह जाऊँ कोनी, मन्ने ना सेधे भाई, मैं तो मेरा बच्चा पालूँ हूँ। मेरी प्यारी कीड़ी देख, कीड़ी खा जे तन कीड़ी। मेरे प्यारा प्यारा बच्चा पालूँ हूँ भाई, हाँ, पालन दे भगवान। तो यूं ही म्हारे बरमीत का पापा सेती हुए हो भाई, तो थामने पूछावांगा आज कि के हो रह्यो आज बरमीत का पापा सेती, के कांड हो रह्यो, वो भी थामने पूछाऊंगी जाके। वह भी आज है नी जमा यूं बच्या बच्या है भाई। ये है ना बच्चा। बच्चा। अरे बन गया अपनी चा। उबाला जे भाई छान के ले जाऊं, बहुत ज्यादा गर्मी हो रही है। बताओ बच्चा, क्या हुआ आज आपके साथ? कड़ा है। बताओ, मैं तो मेरी बात बता दी भाई, मेरे सेती 4-5 दिन हो गया ये बात हो रही है, और आपके सेती 4-5 दिन हो गया, के बात हुई बताओ? मैं समझे भी नहीं बात। क्यों? इब लग कोन समझा? ना। मौत के मुंह से वापस आने के बाद भी नहीं समझे। हाँ, ये याद आ गयो। अच्छा भाई, जोहड़ पे बैठे आके ना सांप बैठे। हाँ, आज बेरो के तेरे पापा के हो बरमीत? सांप आ बैठो। ना, कल तो नहीं को तो मैं पर कहती पे वो सांप है। ना, मैं वो बड़ा है नहीं, दरखत है, छिया है। हाँ। बिने देख के तो म्हैस जावा जी जलती ठंड में तो बैठे ही है। हाँ। तो वो भी तो काल तो वो लिकड़ गए ने, म्हैसियां को पता चढ़ गए ने। बाहर लिकड़ गयो। परली साइड चल गई, इंटियां आंटियां पड़ी वहाँ में। हाँ, हाँ। आज गयो नहीं तो मैं बड़ा जाके मैं लिकड़ी है। न्यू घट्टो सो है। मैं बड़ा बैठ गया आगे पिंपल के नीचे ही, हाँ। छिया में। तो मैं कम से कम 2-3 मिनट होगी, मैंने 5 मिनट बैठे ने। हाँ। होगी हो ज्यादा, 10 मिनट भी होगी हो, है। हाँ। तो मैं एकदम यहाँ झाक्यो नहीं, न्यू मस्ती में बैठ्यो। और न्यू मुंह करियो नीचे करना पड़्यो। सांप। हाँ, हाँ, हाँ। हाँ, पहला कोन देख्यो होगा आप कदे, वो पहला पड़्यो होगो तो भी कोन बेरा आपने? ना, पहला कोन पड़्यो, मैं गयो जद। पाछा आयो है। हाँ, मैं पहला आ तो सोची, मैं बोले, मान ले कोई जी जंत खुआई बड़ा डंगो सो पड़्यो है। हाँ। आए जाके बैठे बड़ा है। मैं कदी न कदी जी जंत खुआई हो कोई, किन्ने कोनी। फिर मैं ये जगह साफ सी देखी बैठे हो। परस्यूं मारे भाई कूलर करंट। चालता कूलर में पाणी घाल, चालता कूलर में पाणी घाले था, अर आके पाणी घाले था ना, उसे टाइम में बोलण ना होई थी, चालता कूलर में पाणी ना घालो। मैं फोन में वीडियो देखी थी कि चालता कूलर में पाणी घाले था तो मौत होगी थी भी एक जने की, करंट लग गए थे। तो या बहुत बड़ी गलती है, चालता कूलर में तो कदे भी पाणी ना घालणो चाहिए। अर मैं या कहंदी कहंदी रुक गई भी चालता कूलर में पाणी ना घालिए। फिर मैं सोचू, इब तो घालण ला रहे हो, घालण दे। मैं भीतर ना आ गई, मैं आए पाछे कहूंगी, आए भीतर आए पाछे यूं आज मिस्त्री बुलाणो पड़ो, मैं कह मी का कूलर करंट मारा है। तो मैं कूलर में आप पाणी घाल लियो है चालता में, बोलो ना, चालता कोन घाल लियो, बंद करंट मारा है। बोली बंद करंट कोन मारा है, मैं तो आसड़ा ते पाणी घाल दो, देखे तो जाली में गए भी मैं झूठो छोड़ दियो, तो जाली आली करे था चालता कूलर की। जद वो करंट मारे, हम बोली चालता कूलर की कोई, क्योंकि वे ताड़ी घूमे, वो पाणी घाला ना, जो तार तूर में आ जाए, फिर वो थाने बेरो ही है, भाई पाणी में होता करंट तो आवा ही है फिर। तो मैं बोली आप झूठ ना बोलो, मैं देखे तो मेरी जीभ रुक गई कहंदा कहंदा। तो भाई पंचांग में है ना, थोड़ा थोड़ा बचदा बचदा हम तो काढ दिया पंचांग, आज उतरया है। आज हो गया। करड़ाई उतर गई हो तो ठीक है आज। तो बेटी देख कपा ने फड़ाफड़ लाग रही, फोड़ देगी बेटी यार। चाय पी लिया, चा। आज लाइट है कोनी, ये बस फीलिंग सी ले रहा है, मैं एसी चला। सवेरे चालेड़ी ने एसी तो ठंड है, यूं गर्मी आई तो बात कोनी। आपने बैठे का ठंड भी है। हाँ, हाँ। दिलाना। चाय पी ला। तो चलो भाई, टाइम हो रह्यो, 6 बज गया है और हाँ? 6 बजे बेटा, 6 बजे है भाई। मेरी बेटी नए नए टाइम देखना सीखा ने। सूरज देख लियो अपनो हो रह्यो और मौसम हो रह्यो है जमाए खराब। आ तो सारा दिन क्या आंधी चला, आज की बारिश बुरिश, मौसम खराब बता रखे हो भाई। और आड़े को देखो भाई, कितनी मिट्टी आ चुकी है, सारा झाड़ू निकालूंगी मैं और गोबर गेर के आऊंगी भाई। बरमीत के पापा एक बार खेत कानी जा रहे हैं, खेत देखण ने, और फिर गोबर गाबर यूं है गेर आऊंगी मैं, चक लूंगी। ये बच्चा पार्टी उठी है ना, कोई चाय दूध देना हो वो दे दूँ। और मैं करना की थी व्लॉग एडिट, 4:30 बजे चाय पी थी हमें, तो 4 बजे उठी थी भाई आज, और 4:30 बजे चाय पी के ने और फिर व्लॉग एडिट करना की थी मैं, मेरा काम लाग रही थी, क्योंकि काम साथ साथ में व्लॉग को भी चल ही जावे है। 2-3 दिन हो गया भाई, मूड हो रह्यो है नोफ, जणु घरां जी को लाग रह्यो, यूं अजीब सो महसूस होवे है। बाकी भी लगाना पड़ो घरां तो जी, घर भी ना के है, घर है तो सब कुछ है। और जनरेटर चल गयो भाई, लाइट कोनी, लाइट बहुत कट मारना रही है, 2 दिन हो गया। भीतर बच्चा पार्टी उठ चुकी है, तो मैं चाय बनाने लग रही थी, इतना बरमीत का पापा भी आ जाएगा, और ना आ जाएगा तो पाछे पी लेगा भाई, खेत में गया है। तो ये रही अपनी चाय, तो चाय ने मैं सिम पर कर दी थी भाई, तेज करी है। और ये चाय पी के ना मैं कर लूँ भाई मेरो फटाफट। क्या भाई, मैं चाय छान ली है, इतने में कहना है मेरा बरमीत का पापा आ गया, तार लाइट भी आ गई। ये देखो, मतलब मन्ने आपकी आण की आहट को पतो चाल जे है, आपकी आण की आहट को पतो चाल जे है मन्ने। मैं चाय बनाई, बोली 2 मिनट में कह तो बरमीत का पापा आ जाएगा भाई, खेत में जा रहा है, खेत देखण है, और नहीं तो फिर दोबारा तो फिर चाय बनानी पड़ेगी। तो मैं चाय बस छानी छानी है, और मैं चाय चढ़ाई कोन थी, ले चढ़ाई थी, इतने में जाके जल्दी आ गया पे। मैं वो देख, तन्ने बताऊं नहीं, देखने गए हो। अच्छा। हाँ, फिर सब की टंकी ठा के ले जा दूं। खेत में पड़ी थी। कई दिन हो गया पड़ी, फिर मैं को ठा ले जी नहीं, आंधी मूड जी। आंधी मुड़ी कोनी वा। ट्यूबवेल पे पड़ी। आज को मौसम खराब है इबे। की कमाई मेरी। मेहनत की कमाई के, मेहनत की कमाई भी हो जे भाई, वाई बात है। दोहरी उड़े मेहनत की कमाई। वो दोहरी उड़े, खुद तो दोहरी उड़ाई जाए। अरे भगवान पर को भूचाला जे नजर उड़ जे भाई। नहीं, वो तो देना ही है, वो तो की भी कर सका है। मालिक को दे दे। मालिक की भी कर सका है। तो आ जाओ फिर चाय पी ले, ठंडी ना करा, मैंने गोबर चका दी, फिर जोड़ पे भैंस ना ले जियो। मैं लेके जाऊं मिशन को। तो मौसम खराब बता रखे है। लोग बेड पक दिया ले, फिर अबे कुन्ने पड़ी, अपना मकान के करना, मैं मिशन जोड़ में ले जाऊं पक्को। भाई, ये परसों नहीं, एक दिन तो पहला बारिश आई, जोड़ पे ले जाना है। अब परसों भी मैं नहीं बोली, मौसम बहुत खराब हो रहा है, तो सच्ची बताऊं, जस्ट है नहीं, बूंद बारिश तो बहुत, बारिश तो आन लग गई थी। बारिश में तो भैंस इन्ना इन्ना बाजी भी है, लेकिन जो वो तकड़ा तूफान थो ना, वो बस हम घरा ल्याके भैंस बरमीत के पापा बांधी थी, 5 मिनट के अंदर तकड़ा तूफान आ गया था। मोली जाई भैंस जोड़ पावे, आ फिर जोड़ पे नीम टूट्यो भाई, पूरी मोटी पेटी खंबा के ऊपर आके लगी। वो खंभो भी ऊपर तै टूट गया था, तार तूर टूट गया था। तो मैं यूँ बोली, "यो देख लो थम, आप आड़े के आया हो, तो ये ऐसा काम ना करना चाहिए।" और मानना हाथ कोनी। मौसम साफ है। साफ है क्यों मौसम इसो? इसो साफ है, सारा दिन को खराब हो रहा। गर्मी हो रही है। ठीक है, चाय पी लो, ले जाओ, ले जाओ, मानो तो आप हाथ कोनी। लो जी, टाइम हो गया है, 7 बज गए हैं और गोबर गेर आई हूँ भाई, पौन घंटो लग गया है। और अपने इन्हें भैंस्यां ने बरमीत का पापा प्या ल्याया, एक भैंस और एक पाडी, बै अलग ले जानी पड़े हैं भाई, वह जोड़ में लड़ पड़े हैं। अपना जो ब्याण था झोटी ने, उसे ती लड़ पड़े भाई, तो फिर दिक्कत हो जाए, जो उसने अलग ले जानी पड़े। और आड़ा अपना पशु भी ये बंध रहे हैं, चरा पी कर ली, बस ये कि घात की छोड़ दियो। तो ए टेम में मैं सारो वो कर ली हूँ भाई, गोबर गेर दे हूँ। और इब देख सको हो थम, अपने बारा झाड़ी मैं कर ली है। इब रात ना आंधी आओगी, बस सवेरे काढ़ांगा भाई। इब लास्ट की 7, 6:30, 7 बजे या काढ़ दी है। आड़े का इतनो रेत हो जे हद नहीं हिसाब। और शीशा साफ करा था, थमने बेरो ही फिर आंधी चले है, तो आज मिट्टी तो होनी ही थी भाई। तो कोई बात नहीं, ये डेली थोड़ो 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 अण पे कपड़ो मारदी रहूँगी। तो आज न्यारी फीलिंग आओ भाई ना, शीशा का न्यू धारा सारी हूँ अलग सो ही, मतलब कि मूड खराब हो जाए। फिर एकली ने बहुत हो जी ओड बड़े घर में झाड़ा पूंजी वालो काम भी, खेती और भी काम। तो ईब करूँ मैं सब्जी की तैयारी। सब्जी में परमीत का पापा बोले, "भाई चटनी बनाइए।" तो क्या की चटनी बनाऊंगी, बात थमने दिखा दूंगी। रोटी आज गैस पर अंदर पोनी पड़ेंगी, क्योंकि बाहर पोण आलो सिस्टम कोनी। आज चूल्हे में आग जगावा तो कोई आग उड़ जाएगी भाई, तो आंधी का मौसम में बाहर कौन पो सके, इन मजबूरी अंदर ही बनानी पड़ेगी भाई। तो ये मैं कर ली हूँ पहला बर्तन इकट्ठा, और साथ में सब्जी, मतलब कि जो चटनी बनाऊंगी उसकी तैयारी। और बच्चा पार्टी गई भाई अपने बाबा के थोड़ी देर खेलण ने, घूमण ने, तो मैं सोची थोड़ी देर फिर आऊँगी। तो मोहिता भी मामा के तारी है, तो बच्चा पार्टी उड़े खेलण गई तीनों की तीनों, क्योंकि 5 बजे तो वह सुत्ती उठी है, 3 बजे सोई, 5 बजे उठी, जमा ए लेट। तो खाना की तैयारी कर लिया, के बनावा खाना वो मिल के मिल जाएगो थमने। तो देखो भाई, सब्जी में ये चीज़ ला रखी, तो टमाटर प्याज की तो चटनी बनानी ही नहीं है। और साथ में ले रखी है अम्बी, अम्बी की चटनी बनानी भाई, मैं तैयारी कर लूँ। तो ये बच्चा पार्टी खेल रहा है भाई, बाबा का आ गया था और मंदिर में। चुप होइए बेटा, शंख की आवाज़ सुन दी होगी कुटिया में अपने, सत्संग के होने ला रहा है, वो सॉरी, आरती होने ला रही है। मैं सत्संग की बात करूँ, सत्संग तो दिन में थो भाई, आज मैं कोन जान पाई। और मौसम सही आलो खराब हो रही है। और इब मैं लग रही हूँ भाई चटनी बनाने में। तो चटनी आज मैं मेरा तरीका तो यूज करके देखूंगी भाई, जिस तरह फ्राई करके बनाई थी ना उस दिन, हूँ मेरा मन भी बहुत हुआ है, तो आज यूं बना के देखा। हाथ को काम है, सही बन गई, कदे यूं बना ले, कदे उस तरह बना ले। तो ये काट लिया मैं प्याज, पहले प्याज ग्राइंड करूंगी और फिर लहसुन और ये अपने है अम्बी छील के ने काट ली। तो जिस तरह बनाऊंगी उस तरह दिखा दूँ। तो यो कढ़ाई में डाल लियो भाई घी, यो देख सको थम। और ये मैया यो अपना कट वो कर लियो है, ग्राइंड कर लिया है प्याज और ये छमकूंगी। ये देखो भाई प्याज है वो भूरो होण तक पका लेवा और को पानी जमा सूख गयो। पानी सुखाना जरूरी है प्याज को भाई, पानी सो नहीं रहना चाहिए। ये देख लो तुम, ये मैं डालूंगी या ग्राइंड करी हुई अम्बी। तो ये देखो भाई मिक्स कर ली थी मैं और वो इमली अपनी अम्बी ग्राइंड करी और मैं हरी मिर्च ग्राइंड कर ली थी भी, तो तीन हरी मिर्च काट ली थी। हमें लाल मिर्च मिलाना चाहो तो लाल ग्राइंड कर लियो, और नहीं जैसे पाउडर, लाल मिर्च पाउडर डालना चाहो तो वो डाल लियो। जब तक ये घी सो ना छोड़ देगी इतना मैं घुमाती रहूँगी। है मैं मसाला ऐड कर दिया भी, थोड़ा धनिया पाउडर, थोड़ा नमक स्वाद अनुसार, और अपने थोड़ा सो के है कि हल्दी। तो और जो अगर पाउडर थम डालना चाहो तो और भी पाउडर डाल सको, मतलब मसाला डालना चाहो तो इच्छा अनुसार है जो तो वो डाल सको। मेरा तो देवे ये सिंपल सा मसाला है अपना कन, तो ये सिंपल सा मसाला डाला करूँ मैं तीन चार एक सब्जी में, ज़्यादा मसाला की सब्जी मैं कोन बनाया करूँ भाई। कोई आवे जावे बटेऊ चटेऊ मेहमान आवे ने, बटेऊ चटेऊ बोल्या करें जद बेशक। इब में नीड है ज़्यादा तो मीठे की, तो एम गुड़ की डली डालांगा थोड़ो यो, मतलब कि आपकी यो हलवा टाइप में सी बन गयो। तो ये आपकी यो जगह सी छोड़ देगी ना, हलवा डाल दी छोड़ देगो, जद मैं मीठो डालूंगी फिर थमने दिखा दूंगी। तो लो भाई, इब मैं मीठो मिला लियो, क्योंकि बाबा हेलो मार लियो तो थमने दिखा दूँ। अरे मीठा में थामी गुड़, शक्कर, चीनी जो यूज करना चाहो वो यूज कर सको। तो यो हलवा बरगी सी चटनी बन गई भाई। आज या चटनी बड़ी मस्त बने है। आज पहली बार इस तरियां ट्राई करियो, आज इस तरियां स्वाद नहीं बनी तो भी थमने सच्चाई को रिव्यू दूंगी भाई। हाँ, नहीं उस तरियां। हैं? मेरा तो रोज ही स्वाद लगे सब। डेली स्वाद लगे। तो मैं घुमा लियूं, बना दियूं ना तो ये लाग जाएगी तले। यो भाई, 8 बज गया और भयंकर तूफान आ गयो है। आंधो उंधो दिखो कोनी सो। और सुसाट सुणते हो, थारे सबके आयो होगो आज आलो। कै कै का आयो हो, जरूर जरूर बताइयो। परसों आलो भी, आज आला में के के करेगो भगवान राम जाने। डर लागो। मन्ने डर को डर लगा भाई। आगे तो डर में तू आवांगा। देख सको थम। ये देखो। लो भाई, तूफान कम हो गयो ही बे, हवा इतनी तेज कोनी। अब बच्चा पार्टी आले खाण लागी खाणो। तो खाणो देख लो भाई, मैं सेती सेती बना दियो भाई रसोई में। हाँ, ये देख लो, अंदर क्यों कोनी बैठे, पंखा बंद करो, क्या लाइट कोनी? अंदर भाई बहुत गर्मी हो रही है, जमा उमस हो रही है। और बाहर ठंड से भाई, कड़ बारिश हो रही है, खा लो फिर। और मैं आड़े खाना बनाने लाग रही हूँ, परमीत के पापा खा लियो भाई। तो आड़े मैं रोटियां बनाने लाग रही हूँ, दो चार रोटी और बनाऊंगी। और ये दूध गर्म कर दियो है, ये और काट के ले आऊंगा परमीत का पापा, ये दिन वाला दूध है भाई। मन्नू बेटी नहा ली भाई, मेरे मन्नू नहाने में लेट कोनी होवे। हाँ, सोनी की जाड़ दुखे बेटा? मम्मी, इस खाऊं नहीं, सीधी खाऊं, फिर आधा जानी। परली साइड ते खा ले, काल मैं मीठो चूरमो चूरे था, वो भी कोन खायो। चटनी को रिव्यू दो, मन्ने किसी की लागी? मुझे तो बहुत बढ़िया लगी। स्वाद है के? सदा बनाया कर उसी बनी के? हाँ, थोड़ी अलग तरीके, उसते भी स्वाद है। ठीक है, फिर तो आज अलग तरीके ते बनाई। तो भाई देख लियो, बच्चा स्वाद बतावे। चलो भाई, टाइम हो रहा है 9:30, और रोटी पानी खा ली और बहुत देर हो गया हमने आड़े बैठे ने, और हवा चले बहुत ज्यादा ठंडी, मजेदार। तो आज लाइट आ गई तो बेशक, नहीं तो चाहे एसी, नहीं तो बाहर ही खाट काट लेंगा। और मेरी भाई रोटी खाए थे ना, दो एक थाली रही है, तो पहला व्लॉग एंड कर दिया, फिर सोवांगा। पर तो कोई 12 बजे थे, परसों था, न्यू बोले, भाई दीदी टाइम ते व्लॉग एंड कर दिया करो। आप तो रात ने भी घुमाई जाओ हमने, आपने तो घूमनो है ही, हमने तो सुन दिया करो। मम्मी देख, मना दिखा। तो ये देखो भाई, मेरी बेटी देखो। चलो नहा लो अब आप, नहा नहा के सो। ना, नहीं। नहीं कोनी, गर्मी है बहुत ज्यादा, सो मार तो मन्नू नहा ले भाई जल्दी। टैटू ले लो। तो ये देखो भाई, टैटू के करूँ, टैटू कोई फ्रिज पे चिपकाई है, वो थोड़ा वो उतर रहे है ना उस पे। चिपका दे अंदर। तो बैठ जाएगा, व्लॉग एंड कर दे। हाँ। तो लो भाई, ये बाप बेटी कर देंगे व्लॉग एंड। तो भाई, आज के व्लॉग में इतना ही। अगर थाने क्या करे पूरे दिन में, तो यूं बता पहले तो, सारी बात बता, सीधी रेल ना बनावे। तू जाने प्रश्न सो बोल दियो मैं, और उत्तर पढ़ दियो तै। ऐसे नहीं। बता। क्या किया आज आपने? के दिखाया तूने? किमी तो दिखायो कोनी। हाँ। किमी बोली कोनी। मैं बकी जाऊँ हूँ। मम्मी आज दिखायो भाई, अम्बी की चटनी कुकर बनाई। हाँ तै? मैं कुछ नहीं दिखाया। ना नहाई है इब लग। मैं टेस्ट बताया हूँ। इतनी हरकत ना है भाई, इब तक ना नहाई है। देख लो थम हरकत देखो शरीर में। इब नुआ नुआ के ना पटकूंगी, जब कोई बात बनेगी, वो भी ओला करके। क्यों? क्यों कोन आंदी? मैं सोण कोन दूं, थमने बड़न कोन दूं भीतर, तो कर दे व्लॉग एंड। भाई, बांध दूं आईडी, नहा लियो एक बात और। और? दिन में नहा लिए। तो कर दे व्लॉग एंड। तो भाई, आज के व्लॉग में इतना ही। अगर थाने व्लॉग पसंद आया तो इस व्लॉग ने लाइक कर दियो, चैनल ने सब्सक्राइब कर दियो। मन में कोई सवाल जवाब हो तो कमेंट कर दियो, शेयर करने को जिक्र है तो शेयर कर दियो। मिलांगा एक और नए व्लॉग के साथ। अपना और अपने परिवार को रखियो ध्यान। हमारी तरफ से थान सारा ने प्यार भरी राम राम भाई। एक बात तो है, जुड़े रहियो, दोनों जन्मदिन आवे किसी की तारीख का। हाँ, हाँ। बस। मेरा जन्मदिन नहीं आवे। काल देखियो, तेरो पाछा आओ तो काल देखियो भाई, थमी जरूर जरूर काल आलो व्लॉग। तो शॉपिंग कर रखी है आपां, बहुत बड़ी वाली शॉपिंग करांगा। और ये के के ल्याऊंगी भाई। काल आलो। परसों आलो आरस तो अगले दिन आलो तो मिस करियो ही ना। 3 दिन को। तो बच्चा यूं सोचा, ये भी यूं सोचा, म्हारी खातर कितना कमेंट आवे, कितना अच्छा कमेंट आवे, कितना गलत आवे, सारा ये पढ़े, देखे और उनकी के के डिमांड है, के के पूरी होवे, के के टाल होवे, क्योंकि बच्चा ही तो लिस्ट देखे तो भाई इतनो बड़ो फर्रो पावे। मेरी लिस्ट है। मन्नू की लिस्ट बना रखी है दो पेजां की, तो 20-50,000 में सामान कोनी आवे, इतनी लिस्ट बना रखी है, हैं? और म्हारे परमीत का पापा एक ही बात कही थी भाई, मन्नू बोली कि मेरे बर्थडे पे क्या होना चाहिए खाण खातर? काजू कतली। हाँ। तो म्हारे परमीत का पापा यूं बोले, भाई बेटी तेरे ब्याह में कर दूँ वो काजू कतली के सारी चीज, बर्थडे ना बनाओ थामने ब्याह को इतना। फिर मैं हिसाब लगाया, वो सही कहो, कम ते कम भी एक बर्थडे पर 10 जणा होवे है, कम हूँ कम है। और एक बर्थडे पर 10 जणा होवे है, तो 10 जणा के थामी मतलब कि कचौरी की, काजू कतली की प्लेट लगा ल्यो। हर ना भी 30 साल की, 25 साल की करके ब्याह में इतना 150 आदमी होवे है, तो 150 क्या होवे बरात में? आजकल तो वैसे छोटी बरात आवे है, तो मम्मी। 250 जा बैठेंगे। तो 25 साल में भाई 250 आदमी हो जाए, तो वा बरात करणो सही हो जाए। पहला ये रुपया बच्या करता भाई, हर चीजां की बचत होया करती। इब ये चीज बचे कोनी, बल्कि वो खर्चो लाग है। मान ले बच्चा लाग जाए 5-10 दिन पहला ही। हाँ। ठीक है, तो भी मैं किसा 5-10 दिन बिना? माँ बाप ये सोचा भाई, तुम बड़ा बच्चा इतना शौक ही कदा है। हाँ, हाँ। तो बना दे भाई जी, सो क्यों तो भी समझ आ रही है। हाँ। लेकिन फिर बड़ा नहीं है, कोनी मान ले, बोले, बारस न होयो, गेरा तो बारस बैठा है, बोले, किसे दिन होयो, भाई, ध्यान में कोनी, पहला कोई बहुत होंदो कोनी इतना। ना भाई, मैं तो जो बताऊं के मैं तो पास होंदी और मेरे जन्मदिन पे है ना, मैं खुरमा खुआंदी, मठल्लू। मैं ले आया करती भाई। मैं पढ़तो नहीं। हाँ। मैं लड्डू बांटता। म्हारे परमीत का पापा लड्डू बांटता भाई। पापा बांटता भाई। आड़े तो कोनी बांटे भाई बेटा, सच्ची बतावां। हाँ, तेरे नानी होर रुपया दे देंदा, कै पैकेट ल्या देंदा, कै तो पेठा मिठाई, अर नी ज्यादा तो खुरमा ए चाल्या करदा भाई। तो आज आंधी चाले है बहुत तेज, बताने कोनी देवे बात तो। तो बताइयो भाई, मेरली ढाल कै कै का खुरमा और पेठा मिठाई बांटे, टॉफी कोनी बांट्या करदा भाई, जो खुरमा बहुत स्वाद आया करदा, इब तो इसा आऊं भी कोनी, पहला बहुत स्वाद आया करदा पेठा मिठाई और खुरमा, तो वह बांट्या करदा। और वह भी क्यूकर बांट्या करदा, पूरा घरां में बांट्या करदा, अपना पूरा परिवार में 10-12 घर है तो सारा में बांट्या करदा। कोथली एरिया फ्री जांदा, दो दो सारा ने, एक एक आदमी ने दो दो देंदा भाई। और राजी होया फ्री जांदा, कोई 5 रुपया दे देंदो, कोई 10 दे देंदो, कोई 5, 10 तो कुण देंदो, 5 दे दिया, 2 को सिक्को दे दियो, 1 को सिक्को दे दियो, यूं करके वो मठुला बांट के आंदा, उतना इकट्ठा हो जांदा। वो में खुश हो जांदा। और थम तो मांगो ही मोटा मोटा गिफ्ट, हम तो 1-1, 2-2 रुपया में राजी हो जांदा। मम्मी, 1-1, 2-2 रुपया, मतलब इतने 1-1, 2-2 रुपया की भी कोई कीमत थी, तो कीमत कोनी। हाँ, ये तो कीमत कोनी। 5 रुपया तो 50 के बराबर होया करता। इब 1 रुपये में कुछ कोनी आवे। 5 रुपया तो मतलब 20 के बराबर होंदा, न्यू मानो। ऊ टाइम में आप ही, तो जद अपन 5 रुपया मिलता रहे, बे इब यूं सोच लियो कि 2010-12, 2012 में आड़े को किरायो 5 रुपया थो बेटा, हिसार ते को। अपने के? हाँ, ऑटो में कई बार हिसार जानो पड़ जांदो, तो अपना कैमरी को किरायो 9 किलोमीटर को 5 रुपया थो, इब 20 हो रियो है। 6 किलोमीटर। 6 के, तो 5 रुपया लाग्या करदो, इब 20 हो रियो है। तो ऊ टाइम में 5 रुपये कितनी अहमियत थी। हाँ, लिस्ट देखो भाई मन्नू की।